के जाके गणेश भगवान के शरण में दरबार में जाके कहले के हे बाबा हम ऐसा नारे ना हमरा बोले के चाले के लुरबा ना गावे बजावे के लुरबा ना देखे के ना चले के ना सुने के लुरबा। हे बाबा बड़का सुर वाला बड़का पेट वाला जब तक ले आपके महिमा ना होई जब तक ले हम कुछ नहीं की कर सकत। ऐसे रउआ चरण में आल बानी रउआ दरबार में आल बानी से हमारा अर्जी सुनी और कैसे कहता रे और एक बात और कह परशुराम जी के कोई भी कार्यक्रम करे से पहले पंडित जी से संपर्क करल जाला काहेला ऐसे कि जब तक ले कोनो सन कार्यक्रम करम तो ओकरा दिन ठेकान सुदिन देखावल जाला कि सु बनत बा कि ना बनत बा। ऐसे पंडित जी भी जाके पंडित जी से कहले कि तानी पात्रा उघाड़ के देखी ताकि बाबा गणेश जी के यहाँ हमारा न्योता भेजे के बा। पंडित जी पात्रा निकाले पात्रा निकाल के पात्रा निकाल के और देखले जब शुभ मुहूर्त जब देखले कहले कि बहुत अच्छा दिन बा अच्छा तारीख बा। अब वही पंडित जी लिख देनी अब वही पंडित जी के लिखल लेके भक्त जाके गणेश भगवान के चरण में गईले स्थान पर गईले दरबार में गईले अब कैसे कहता रे हे बाबा सबे कोई तो कहले रउआ ढेर कोई पूजा कैले बा बाकी केहू पंडित जी से राय सलाह ना करले बाकी हम पंडित जी से पात्रा के हिसाब से वेद के हिसाब से रउआ के हम पाती लिखवा के आइल बानी और वही पाती रउआ के देवे आइल बानी कैसे कहता रे के पात्रा देखा के देवता पठवनी देवता गण कहता कि हमारा